देखनी हमर दिमाग। हाँ दिमाग तो बा। अच्छा तो ये बात बा, ई मेहरारू के बात में पढ़ के हमरा के उल्लू बनावे चलल हो। आई बड़ा सती सावित्री बनतरी। अच्छा अब बताओ तनी हमरा से पंगा लेला के का अंजाम होला, अब हम बताओ तनी। आ गइलू देखा के? हाँ दिखाई नहीं। का कहली ह? कहली है कि बहुत सुंदर बा, लेकिन माई हम सोचा तानी नु कि तू ठीके कहत रहलू कि दाम पे मत जा काम पड़ जा। हऊ ललके सरिया नु हमरा ऊपर खिली तो भाभी से हमरा के दिवा देना। तो में का बा, चलो ललके सरिया दिवा दे तनी। ई त और 15,000 के साड़ी बा त कनिया खुश हो जाइ हन। चला ब्लाउज सिए के तो दइए दिल बनी, जा तनी फॉल पिको करवा लेवे। हाँ मैरिज डे के दिन पहनिए अच्छा लगी। हाँ ए कनिया, तू अपन ललके सरिया बबनी के दे दो। कहतिया कि हमरा देह पर उहे खुली, उहे माई हमरा के दिवा दे भाभी से। ओ मम्मी जी पहले नु बोलेला, वो तो ब्लाउज सिए के हम दे देले बनी दर्जी के, उ सियो देले होई। कौनो बात ना भाभी, हमरा लगे एक गोल्डन कलर के ब्लाउज बा, आ गोल्डन कलर के ब्लाउज तो कौनो साड़ी पे चल जाला, कोई दिक्कत ना हुई। अरे माँ हम दीदिया ला 15,000 के साड़ी खरीद के लिए नहीं है, सबसे महंगा। ये तो सस्ता साड़ी बा, ये काहे ला दीदिया पहनी? दीदिया के तो महंगा साड़ी मिलिए गइल बा, महंगा साड़ी पहनी दीदिया। उ तो तू ठीके कइल ह, भाई होके के फर्ज निभइल ह। बहिन खातिर 15,000 के साड़ी आ मेहरारू खातिर 4,000 के साड़ी किनल ह। बाकी हमार आत्मा नइखे मानत कि हम 15,000 के साड़ी पहनी आ भौजाई हमर 4,000 के साड़ी पहनी हन। इहो का सोची हन कि ननद हमर कितना लालची बारी कि अपना खातिर 15,000 के साड़ी किनवा लेली आ हमरा खातिर 4,000 के साड़ी किनाई। ई का कहतनी दीदी, हम कोई वैसन सोच सकतनी? बहन होके तू कैसन सोचा तारू हमनी के बारे में? ई बेचारी तारा के पूजे ली और तू ऐसा सोचा तारू? माई दीदिया के बोल कि वह साड़ी पहनेला, बेचारी सरदा से लिया बिया। कैसन तू बारू? भाई इतना प्यार से तरह के 15,000 के साड़ी किन के देलक हो, आ तू अगर आ गइल बारू 15,000 के साड़ी लेके। चलो इहे पहन के जइह ससुरारी। बाप रे बाप, बच गई तार साड़ी। देख लू हमर एक्टिंग। कैसे आ गइली ह लेवे खातिर? हाँ लुका दे, चल निकल।